बेबे। 1 घंटा में कुंडी लगाओगी, तेरे पे भी बंधे कोनी होया जा। ए, या करड़ी सै। हाय पागलो, कोड की आ रही हो, बन गया घेर का? माँ, यू घर के नहीं आवां थे। आए, फिर थाने के करण आगे माँ उरे? मेरी बात सुन ले, घरां भारी थोड़ी पड़ी गया, भारी ठा के चाल पड़ी है, तो घेर के सामान आड़े धर दिया करो। ना माँ, कोई ठा ले गया तो? यो गेट क्या खातर लगा रख्या है? ए माँ, चोर तो नै हवेली में भी बड़ जा हैं, और अपने तो देखिए ऊंची ऊंची दीवारें कोनी, कूद के ठा के और ले जाएंगे। हाँ। तन्ने कोनी बेरा माँ, हमारे गांव में नै इसी चोरी घणी होवे है। और? तासले ले, चिमटे ले, गैस सिलेंडर ले, सब किमे ठा ले जा हैं। तू घणी ना बकावे। ए माँ, चोर नै सुई बतेरी। तेरी माँ का तो नाम तै भी डरां हैं, हैं? सुन गया? किसकी मत कोई अपने तै चीज ठा लेगा। मेरी माँ के मुँह थी माँ पिछले जन्म में। हाँ तो। ताम ना फालतू बकवास ना करो, ताम हो अनपढ़, तामने किसे बात का बेरा तो है कोनी। फलाणती दिकड़ती, क्यों हम कम पढ़े लिखे तो बहुत बढ़िया हो। माँ जद टीवी में देखा करते हैं, मोगैम्बो खुश हुआ, जद उस तै डरया करती माँ दुनिया, जद कहूँ एक धर दूंगी तो रोएगी ना, वो तो खुश होया था। अर मैं न्यू कहूँ, वो पिज्जा धरया था उड़ै, वो कड़े एकली खागी ताम, उन छोरे खातर तो छोड़ देंदी। पिज्जा? वो किसा होया करै माँ, पिज्जा? हमने तो कदे देख्या भी कोनी। अरे माँ, तंदूर की रोटी बनाई थी, वे खा के आए हम तो दोनों बाण दो दो। हाँ। आए, अनपढ़ तो सोए, बावली ना बणो, खा पी के झूठ ना बोलो। और कौन खा गया? माँ, झूठ हम बड़ा बोल्या करें, जित चाल जा, और तेरे आगे झूठ मरणा रह रह्या सै के हमने? अरे माँ, न्यू तो बता दे, कौन सा जागरण का प्रसाद था वो? तो किते जागरण में जांदी भी कोनी देखी, तो प्रसाद ले आवै नै जद बता दिया कर भाई, आड़ै प्रसाद धरया है, खा लियो सारे जणे। हाँ। चुप हो जा, ए चुप हो जा, बेअकली। प्रसाद कोनी था, तो मेरा प्रमोशन होया था और उस खुशी में पिज्जा ले आई थी। मखा सारे मिलके बैठ के खावांगे, हैं? और तामने करया, कलिए सरकागी। तो माँ, कित धरया था, न्यू तो बता दे, कदे बिल्ली कुत्ते खा गए हों। हाँ। हद होगी भाई, झूठ बोलना सीखा तो कोई तार तो सीखा। रसोई की ऊपरली स्लेब पर था। अच्छा, अच्छा। हाँ। वो डब्बे में। हाँ, बुआ। अरे माँ, वो तो नरा ए गोसा सा था। अरे उस पर तो न्यू ए लाल सी पड़ी थी। अर बेबे न्यू बोली, यो तो रहण दे, थोड़ी देर होगी ना तो सड़न लाग जाएगा। जाके तासले में घाल के लिया और कुरड़ी पे गेर दिया। ओ भाई रोइयो, हैं? तामने तो वाए कर दी, खड़ खाई ना बड़ाई, हैं? भेड़ के जाणे बिंदोड़ा की सार, ए, 550 रुपया का था। हाँ माँ, 550 रुपये, 550 में तो हलवा बना के ना सारे गाम ने जिमा दिया हम। ए बेवदी, कड्डा मुंह पाया, इसमें माखी बड़गी तो, हैं? अरे हलवा, हलवा है, पिज्जा, पिज्जा है। पिज्जा ही के रीस करेगा हलवा? हलवा ने तो कदे भी कोनी खांदे। माँ, हलवा तो सेहत बने, उसमें घी कोनी पड़ता। ओहो, मन लागे किमे देख्या है कोनी। ना माँ, म्हारे तो है ना, इतना इतना बड़ा कढ़ाइया कोनी, इतना इतना हलवा बनाया करती मेरी माँ। अरे ना माँ, हम तो खाया ही करते, सारे पड़ोसियां के दे के आया करते। हाँ, जद ये थारा रोशन राशन होया करे, हाँ। जद कोई खुशी होवे जद। हाँ, हाँ। थारे डांगर भी हलवा खाया करते के? माँ, बचदा तो गेर देंदे, ना तो माँ खाए जांदे सारा। ए बेवदी, हैं? थारे गेला माथा मारना तो वो कहा करे हैं, भीत में खैड़ मारना है। तमने कौन समझा, मेरा दिमाग हला दिया, हैं? और दोनों एक सी आगी तमे तो, एक हो तो निमड़ ले। तो माँ, हमने के बेरा था, वो है, के नाम ले थी तू? पिज्जा। हाँ, पिज्जा, हमने के बेरा पिज्जा सै वो। अच्छा, क्या था? फिर पूछ लेंदी, खत्ती में गेड़न की किसने कहा था? तड़कै और किमे ल्याके धर दूंगी, तम तो गद खत्ती में गेड़ोगी, हैं? तो माँ, वाड़े तो थी भी कोन्या, हम तो जाता लिया है, माई मार राल सी छुट्टा है बेबे, बेरा ना के सौदा ही ना फेंक्या। ओ, माँ की बहन कर माँ, जाता है बेबे न्यू बोली, चल गेर आवांगे ना, हाँ। अड़ंगा घर में इकट्ठा करया। अड़ंगा तो ताम ही भी हो, तामने घर तै बाहर काढ द्यूं, भुगत रही हूँ ना, हैं? थारे तै फालतू कोई अड़ंगा है घर में? माँ। कोई भी काम कोनी करदी टाइम पर, तुमने जमा भी सेंस कोनी बोलण की। ना माँ, देख क्या जमा काची धरती काढ राखी है घेर में। हाँ, बस जमा सांभर सांभर के झाड़ू, सांभर सांभर के। हाँ, डांगरां का करण जोगी हो बेटी, और क्यां का ज्ञान कोनी। के मारा इसका कुणी, तू भी घाट कोनी, या भी घाट कोनी, दोनों जमा बेदमाकी हो। अरे आड़े सुणे जाओगे, कर दी इसी तिसी 550 की तो मर लियो घरां। ये हो रहा सै बळजिया ने। हाँ, तू इन गोस्यां ने फूक दिए, बहू घर ने फूक देंगी। मैं एक रह की कड़ै कड़ै तो बचाऊं तमने। क्या खातर ताती हो रही है? ताती होण वाले काम कर रखे हैं तमने। हैं? तो गोस्से फूक दिए, न्यू बताइए, इसमें न्यू कह रखी है, गोष्टी ओटे रखे, होक्का भरा जब पा जाच, ये बाल का होक्का भरूंगा। ये धुआं नहीं उठे है, हैं? देखिए। ले, देखते देखते आंधी बनाण लाग रहे हमने। ए भगवान, नीचे न्यू भी देख ले उतर के एक बार। आग की बाळी सै, माचिस हाथ में ले रहा सूं। एक तो इन बहुआं ने मेरी जमा छाती फूक ली, हैं? मैं कह रही, चाहे भूंडी लिया, चाहे इना घर की लिया, फिर अनपढ़ ना लियावे। के बिगाड़ दिया इन बहुआं ने तेरा? तू इनका पाछा लागी रह है। अच्छा। इन्हें टिकण कोनी देंदी, अर ये किसा दिन ठा के झोला चली गई ना, धरती पीली दिखेगी। हाँ, फिर मैं बाट उसे दिन की देखूं, ये जांदी कोनी, फिर मैं सारी दिन पढ़ी लिखी बहू ल्याऊं। ल्याई कोनी तू, जब तो लाश ही लेंदी हांडै थी, मेरे छोरे ब्याह जा, मेरे छोरे ब्याह जा। कुण ब्याह? लेफ्टिनेंट लाग रहे तेरे छोरे। ओह। तेरे लिए नौकरी ने कोई ना देखे। हाँ, तेरे छोरे लाग रहे सैं, ना न्यू देखेंगे। तो पढ़े लिखे तो हैं, चौधर तो हैं, मेरी नौकरी तो है, जमा ए इन जोगे तो कोनी थे। कुण बूझेगा तेरी चौधर ने? हाँ? चौधर का छोरे कोनी ब्याहन्दे आज का दिन। तेरा कहने का मतलब क्या है? हाँ? ये अनपढ़ आगी, ठीक सै बस, है? मेरा कहने का मतलब यो है, इन बहुआं ने जी लेण दे तू किसे तरियां। अरे जी। आ या होक्के की आँच बण लेण दे, या पी लेण दे, फिर खेत में जाणा है। माणस जीण की बात कोनी, सूर कोनी, अकल कोनी, दिमाग कोनी। आज मेरा है, 550 का पिज्जा ल्याई थी, ठा के नै खत्ती में गेर आई। ओ तेरी का, तन्ने ये पिज्जे लेणे जरूरी के? घर ना रोटी पो लेंदी, बाजरे की पो लेंदी, मेसी पो लेंदी। अच्छा, कोई खुशी हो तो वा रोटियां तो पूरी होया करे के, रोटी तो रोज घर ना खावे नहीं हो। इब न्यू भी बता दे, के खुशी होगी? इब मैं पांचवी का स्कूल की हेडमास्टरनी बना दी, बता, होई तेरा खुशी? तेरे कड़े तो होती, उन बहुआं के कोनी हुई। अरे तू मास्टरनी लाग रही, अर तू ये ल्यावे पिज्जे बर्गर, हैं? घर ना हलवा घोट लेंदी, चूरमा बना लेंदी, खीर बना लेंदी। ओहो, इन अनपढ़ां ने, इन जमींदारां ने, इन खेती आळां ने तो बस चूरमा, खीर, पिज्जा का कोई बेरा कोनी। ए बताऊं, तेरे जमींदार अर ये जवान चला रहे देश ने, ना तेरे ये पिज्जा ना तो देश ना चले, ना बेरा हो तो सांझ पहली मारो दुश्मन गुद्दी मुक्का, अर सांस कोनी आवै उनने। दिखे, माणस जवाब पर जवाब करण लाग रहा, मेरी खुशी बर्दाश्त नहीं करण लाग रहा, हैं? तन्नू तो कहंदा कोनी, उन बहुआं ने धमकाऊंगा, तड़कै और किमे गेर के आऊंगी खत्ती पे, उनकी हिम्मत कुकर होगी? अरे तो उन तो बता देणी थी ना, अक यो खाण का है ना पका का, यो तन्ने भी बेरा, बिचारियां ने कोनी बेरा। तो कोई पूछे जद ना, मैं तो ल्या के धर गी थी, हैं? मैं बाहर ने भी की सरदनी ठा का तासड़ा में रोज आ गेरया खत्ती में। ठीक सै, मत ना रोले कराई, इब समझा दी ना, आगे कोनी कराई। रोले ना करे, और उनकी आरती तारूं, हैं? नुकसान पे नुकसान रोज का होण लाग रहा है, ना तू किमे कहण लाग रहा, मैं तो बिक जाऊं स्कूल में, पाछे तो एक भी काम सुथरा कोनी करती। इब उनका लठ मारेगी जब ठीक हो जाएगा। मैं लठ मार फिर आ जाएगा तेरा वो पिज्जा कुरड़ी में गेरे ही वो। स्याणा, मैं लठ मारण की कोनी कहंदी, समझाया करे है बात ने, समझ में आ जे उनके। तो लेकिन थारे मानने कोनी आ रहे। तेरी ढाल कोनी समझाया करते, आराम तै समझाया करे, ठीक है? तू लाग जा लठ लेके समझा, लठ हाथ कोई कोनी समझदा आज के दिन। अच्छा, मन्ने कौन से लठ मार दिए? हैं? बच्ची भी ना छोड़न लाग रही। जा, लठ कर ले। मारना पड़ेगा मन्ने। ओ, मन्ने होक्का भर लेण दे। तेरा होक्का और उन बहुआं के ये उल्टे काम, ये नहीं समझते। सुनो के? हाँ। मैं न्यू कहूँ, माँ ने समझा ले ना, पाछे पड़ रही है कसूती। माँ ने के समझा दे, माँ तेरे मेरे बरगियां ने समझा दे, माँ के समझाना होता बता। तो देखिए, वो बेरा ना के लेकर आ री थी, मन्ने तो नाम भी याद कोनी होगा। मन्ने तो वो था, बेरा ना किसा था, वो गिलगिला, गिलगिला, देखती है ना, बेरा ना अजीब सा लगे था, राल, राल सी छूटे थी मत है। हैं, वो था, मैं सोची बेरा ना के सै, मैं उन्हें ठा कर ना कुरड़ी में बगाया आई। कुरड़ी में पकाए गिलगिला के था? के बेरा के था, न्यू बोली मेरा वो प्रमोशन, प्रमोशन होया, प्रमोशन है क्या करके? प्रमोशन होया करे, वो होया सै, और उसकी खुशी में मैं तो वो लेकर आई थी, मैं तो ना पिज्जा? हाँ, हाँ, यो ही था, यो ही था, यो ही नाम था उसका। अरे बेहूदी लुगाई, मन्ने तो फोन करके मंगाया था माँ पे, मैं तेरा फोन आया था माँ का, पूछ थी के खाण पीण का जी करे, हम पिज्जा लिए, ये सारे खा लेंगे। तो देखिए, वो खाण में अच्छा भी लगेगा तमने की, और के रुपये बताई थी, 550 रुपये, इतना महंगा। उसमें के है ऐसा? अरे लार्ज साइज का था, बड़ा साइज का था वो। न्यू मन्ने तेरा मान टेक के कोन्या। ठीक है, पर पका दिया था तो जरा सी लग गई। फिर यो कोई खाणा है रे? घर ना अपना चूरमा बनवाओ, हलवा बनवाओ, खीर बनवाओ, पूरी बनवाओ। डट जा, ना लाड़ गेरे। सबके अब अपने न्यारे न्यारे हिसाब किताब हो हैं। किसा किमे खाण ने जी करे, किसा किमे खाण ने, हैं? यो भी किमे खाण का सौदा होया करे, इससे तो बढ़िया पूरी सै। इतना स्वाद मुंह ना करे, बाकी किसे नै ठीक कही है, भेड़ नै बंदोले स्वाद का के बेरा। तू के जाणे पिज्जा नै, नरी गंठा रोटी खाई है थामने थारे बाप के घर नै। ओ गंठे तो बताऊं, हम तो ना खाट के पावे पे धर के ना जब्बे फोड़ लिया करें। गंठा ही बच्ची भी ठहर के देता रहे। हाँ। अच्छा। और? कै खा री है? नरी खाई, वा तो ईब खा लूं मैं। मन्ने लागे दांत दूने ना अगले कड़ रहे हैं, दो त्रै अगले पासे। इन दांतां पे क्यों जाल पड़या करे तेरी? देख क्यूकर करे है, देख। न्यू बाहर ला जाना और ही ही करे है, देख। काम तो काम रख्या कर, माँ गेल ना जिया कर। माँ ने समझा देना, मन्ने बेरा कोन्या था। मन्ने बता दी तेरे ती एक बात है, काम तो काम रख्या कर, माँ गेल ना उलझया करे। समझा दे माँ ने, सारा देश ने समझा सके है माँ। तो वो भी लेकर आई है माँ, एक सौदा और लेकर आई, मैं तो वो भी समझ में ना रहा, वो के सौदा है। और के लेके आई है? के बेरा, वो रसोई में धरया, मन्ने के उसके नाम का बेरा सै। मन्ने दो चीजें ही कही थी, माँ पिज्जा ले आइए और माँ मोमोज ले आइए। हाँ, वो गिलगिला, गिलगिला, अजीब सा लागे वो तो है। और उसके गेल ना वो लाल लाल चटनी भी सै। तन्ने लागे गलगले, गलगले। 70 रुपये एक प्लेट दे, के दोनों उठाए पका दे। हाय, 70 रुपया में तन्ने बेरा कितना सामान आवे घर का? एक हफ्ते की सब्जी आ जावे। थारा आंदी होगी एक हफ्ते की सब्जी, अनपढ़ गवार है। कहना ही बेकार सै, कित आके बैठ गई तन्ना तू भी। 180 ग्राम की टिक्की आवे पनीर की, 80 में बस। ऊपर का खर्चा रह गया न्यारा। करेंगे ये न्याल भाई, कितना झाड़ गल में घाल दिया। के करण लाग रही हो? बुहारी काढण लाग री, दिखदी कोनी? वो काढ्या करे तेरे की ढाल? तो और किस तरह काढ्या करे हैं? अरे इसे तो काढ्या करे। हाँ, म्हारा तो ना पूरा बड़ा आंगण होया करदा और उसमें दो नीम के पेड़ नीचे, और इस बुहारी गेल काढना सुथरा आंगण लिकड़ जावे है, साची में ले। और थारे न्यूए टुकड़ी लाग रही थी के उस आंगण में? ना, लिप्या करदे म्हारे तो। गोबर कोनी होवे भैंस का, उसमें माटी मुट्टी मिला कर इतना सुथरा कर देंदी मेरी माँ लीप के ना। जमा अर ना उस पर बुहारी मार दी ना इस गेले, तो जमाए सुथरा लिकड़ जांदा जमाए। मन्ने लागे तेरा दिमाग भी उस माटी में चल गया। क्यों, मन्ने के कर दिया? और के, इस पर फर्श पे या काढ्या करे, बावला बेटा, आगे ते ध्यान राखिए। अम्बे। या आंगण में मारण की हो है, डांगर डूंगरां के ठाण में मारण की हो सै। देखिए, इसके गेला काढो ना तो उल्टा ये रंगा आ जा है, और ये ना फूस सा इसका झड़ झड़ पड़ जा है, फिर अपना आंगण खराब हो जा। के फायदा है, इसते तो एक बार में सफाई हो जावे है। किम्मे झड़ की कोन पड़दा, यो नई नई ल्याओ ना जिद झड़्या करे यार, बाहर जाके एक बार झड़का आवे। मन्ने कोन बेरा, मन्ने तो या सही कोन लागदी। छोड़ इस बात ने, न्यू बता, मेरे कुर्ते प्रेस करण की कही थी, और बुरशट बाल दी तने? ना स्याणा, मन्ने जाण करके ना बाली, वो रसोई में ना मन्ने दाल चढ़ा राखी थी और उसमें सीटी आ गई कुकर में, तो एकदम चमक के पड़ी। फिर मैं वा दाल संभालन गई तो आके देख्या तो वा थारी बुरशट बली पाई। फिर मैं के करूं, अर गेले प्रेस बलगी। सीटी कुकर में कोनी आई, मेरी जिंदगी में आगी, अर वा ल्या दी तन्ने। कितना समझाऊं तन्ने, फिर भी समझ में कोनी आंदी, अनपढ़ गवार। इब इसमें मेरी के गलती है स्याणा? हम तो डेगची में बनाया करते साग सब्जी, इब माँ ने कुकर में बनानी सिखा दी, तो इब सीखण लाग रही तो इब भी मन्ने सुनावे है। ना, तेरी क्यां ने गलती है, भगवान की गलती है, भगवान का काम था यो। या बात ठीक कहवे है, भगवान ने कदे मैं पढ़ाई कोनी, जदे मन्ने अनपढ़ गवार कहवे है। हाँ, भगवान ने कोन पढ़ाई, पढ़ी कोनी, के बेरा भेज दे होंगे स्कूल में, पांदी होगी किते टुग्गे खेलने। हाँ, टुग्ग्यां तै बात याद आई, माँ ना सारी जणी शाम ने 5 बजे कट्ठी हो जांदी, घर का काम करे बाद में सारी सहेली, और नरे टुग्गे खेल्या करते, कसुता मजा आया करता। इब तो ना बस याद ही याद रहगी, इब तो आड़े टुग्गे भी कोन पांदे मन्ने किते। हाँ, इन टुग्ग्यां ने छोड़ के किते और ध्यान ला लेंदी, आज दो अक्खर सीख लेंदी ना, तो ये दिन कोन देखने पड़ते। अच्छा चल छोड़ो, आप तो है ना मन्ने न्यूए महाभारत सी पढ़ के सुनाए जाओ। मन्ने को थी देखिए मेरे सिर में कितना खोरा सा हो गया, मन्ने ना मुल्तानी माटी ल्या के दिए, ठीक सै, उसके गेले सिर धोऊंगी, खत्म हो रही सै। ओहो, मुल्तानी माटी, शैम्पू ल्या रख्या सै, उसके गेले धो लिया कर, वो भी कोन बेरा के शैम्पू के होया करे। ए, वो तो सिणक सा लटके जावे है, न्यू करूँ जद। मन्ने कोन बेरा, मुल्तानी माटी ल्या दिए मन्ने तो, उसने कूट के अच्छी तरियां रगड़ के और बे के लासी गेले फिर धोऊंगी ना, इसे सुथरे बाल निखर आवे सै। मेरी माँ धोया करती मेरा सिर। ओ, पुराना जमाना की बडमा, रुक जा, ना देओ इतना ज्ञान। आजकल बुढ़ी लुगाई भी कोन देंदी होंगी इतना ज्ञान, पुराना पुराना जमाना जितना तू देन लाग रही है। मन्ने के ज्ञान दे दिया? और देखियो कितने बेफालतू के पौधे से ल्या राखे, मन्ने आप ती न्यू कही थी, इब काल ने गवार पट्ठा ल्या के दिए मेरे ती। अच्छा। गवार पट्ठा भी कोन ल्या के दिया। ये बेफालतू के पौधे। ओ, इनका फूल आंदी ना, पत्ती आंदी ना, देखिए, मैं तो जद कहूँ, गवार पट्ठा काम और तो वो देखिए, उसका के बाटे लाग रही है। नू तो एक आध्या का तो फूल पत्ती आए जाया करे। तो टेम होया करे पेड्या का फूल आण का, नू थोड़ी ना हर मौसम में फूल आए रहोगे। ठीक सै तो। ठीक सै, अर वो मेरे शूज कड़े हैं, धोण की कही थी। आपकी के शूज की? वो जाड़ में दर्द हो रहा था, दिखाइयो। मुँह करियो उरे ने, सूज तो नहीं गया? ओ रुक जा, सूजी नहीं तो तू सुजा देगी। मेरे बूट सूजी कड़े हैं? सूजी तो अपने पड़ी है रसोई में। हलवा खाण की जी में है के? हलवा तो मन्ने घणा ए बढ़िया बनाणा, आपने भी बेरा इस बात का। बना दूं सूजी का हलवा? ये जोड़े हाथ, मेरा पेंडा छोड़ दे, खा ले तेरा हलवा, दिमाग खराब कर दिया। देखिए, मन्ने धमकाया क्यों करो, फिर मैं रूस के बैठ जाऊंगी तो दिक्कत है, हंसण लाग जाऊं तो दिक्कत है। ये सूजी सूजी करे है। ले बना दूंगी हलवा, मैं भी खा लूंगी, मेरा तो जी करे हलवा खाण ने। ले मार, मार पकड़िए। आने जान दे। क्या आने दूं? अरे मार मार, ये आओगे। लग गया? कित लग गया सै? तू कित तो डले मारे सै? और डले भी कोनी आड़े मेरे, एक डला था, यो भी गया। लाग आज अपनी किस्मत में लेसवे कोनी। मैं तो किते खान का राजी भी कोनी लेसवे, तो सारे चिपड़ चिपड़ हो गए हैं। हाँ बे, तू डले मारण का रह गया, ये भी इनका लेसवे का। और फिर के करां? अरे किमे ब्याह भी करा ले। पर मैं कद नाटू हूँ, तम कराओ ब्याह। अच्छा, मैं ब्याह कराऊंगा जब तू ब्याह करेगा, हैं? तो क्या दिक्कत है? छोटा भाई तो काम आए जाग रही है। तू खुद करे, तेरे घर क्या नका है? मैं खुद कहूँ कि मेरा ब्याह कर दो। और अच्छा। तेरी उम्र हो रही है। उम्र तो भाई मेरा 19-21 की हो रही है। घर ते बाहर को नू जा है, इस ताले जो ऑर्डर को रेल गई। आ फिर चाल, उम्र देखा, उस अमित ने देख, टेम सर ब्याह भी कराया कन के निफरिया मोरिया है। और आप ही इनका डले मारने रह गए। अरे ठीक सै, और उम्र ना तो तेरे घणा बड्डा भी कोनी। घणा बड्डा ना के फिर किमे तो बड्डा सा है। अरे फिर के करां, बता तू। ब्याह मैं तो इब सांझ पहले करा लियो, देख, सोना की गुट्ठी पहरे हांडू हूँ, मैं करे कोई आए जा। हाँ, ये पार दे रहा है, जे नू कोई कोन रिश्ता आला आवे, पर सरकारी नौकरी लग जाता होगा। सरकारी नौकरी डी ग्रुप में वो लाग जो एमए कर रहे हैं। हाँ, फिर? फिर के? और पढ़ाई में से सा कोनी। पढ़ाई में होंदे तो ये बात आंदी के, देख, वो मी टेम टूम सर लकड़ गया, और आप ही आडर ले मार दे। अपना गला पढ़या करता रे। लकड़ ने कौन सा डीआईजी लाग गया, अनपढ़ बहू ले रहा है। थारी आणू के पास नू लागे रहो, फलानी चीज लाई है, के था, चप्पल ले आऊं। वो ताई तो नहीं फिर में होगी। और देखी थी ताई कल, आड़ा बिटोड़ी पे हो रही थी गरम। तो बेटा कोनी के वो डब्बा पड़ा था, मेरे ख्याल तो बर्गर का डब्बा होगा। बर्गर का डब्बा? अरे बेटा, क्या डब्बा था मेरे यार? और उस पर नू लाग रही, देख, 550 रुपये गए, माता जी, डब्बा 500 रुपये गए। वो डब्बा, वो पिज्जा पाओगा फिर तो डब्बा, बर्गर का के डब्बा आवे है? अच्छा, पिज्जा का आवे डब्बा। हाँ। भाई, के बताऊं, ये ब्याह तो होंदा कोनी, मैं भूल गया। हाँ, फिर वो डब्बा बारे में के कहो थी? 550 रुपये ले दिया और कुलटी पे गिर दिया। माता जी, मैं के था, मैं खाण का था वो, वहाँ पिज्जा था। हाँ। हाँ, पिज्जा था तो मैं था, यार क्यों गिर दिया यो? नूली बता, तेरी भाभी और आ रही दोनों। हाँ। उन्हें गिर दिया, नूली में बेरा कोनी के लाग गया, जो स्नैक्स आगे रखा है। उन्हें खाया कोनी? अरे बंदर के जाना तेरे का स्वाद मेरे यारे। हाँ रे, फिर तो जमान पड़ा रही है, लागा है। जमा कड़ा पुट्ठा टेक आ रही है। फिर ये के देख के ले आई नू, छोरी तो इतने सुथरे रे दोनों। पर भाभी सुथरी कोनी, एक पढ़े को रही। भाभी तो सुथरी, लेकिन मैं अनपढ़ तो ल्याणी थी कि मैं पढ़ी लिखी। रहण दे, जब तेरा आंदी हो ना तो नाटक कोनी कोई सी ना भी। ना भाई, अभी तो पढ़ी लिखी ल्यावा, नू को बेइज्जती कराई जा ना, आज देख गांव में कुकर रुका हो रहा है। कुकर रुका हो रहा है। जो करता एक बात सुनी नू है, और सुन दे होगे। एक बात बताऊं, जो कि सरकारी नौकरी नहीं लग गया ना, तो तेरे ये भी नहीं आनी। किस्मत में होगी तो आ जाएगी भाई, और नहीं फिर देख ले तेरा आगे सा। और बाबा तो नू सोच रहे, हाँ, जो कि मिलेगा बाबा प्रसाद समझा खा लेंगे। हाँ, बस। मेरा मार, हाँ। मैं सोचूं यार, कोई सी ये आ जाए, अनपढ़ हो, यार, लंगड़ी लुल्ली हो मेरे यार। और घणी सियाणी ले आए ना, फिर उसे देगी। वो किसी लेके बैठ जाएगी। और आजकल खबर सुनी है, ड्रम में गया, कोई सीमेंट गिर दी किसी में, कोई कूलर में फेंक दिया, कोई उनके नाला में फेंक दिया। खबर है, खबर तो नरिया चाल आड़े तेरा पड़ोस का गाम में हो रही है। क्यों हो गया, क्यों हो गया? उनका हो रही है, पड़ोस का गाम में सरपंच का बारणा हो। और संजय हो रही है। हाँ, उनका हो रही है। संजय मेरा डब्बे दा कर दिए। अरे बोलता भी कोनी। बन गया डब्बी। क्या तो कौन बोलता? बेइज्जती की वजह से घर में कांड हो रहा है। उनको तो भाई घणा कड़ा काम कर दे। हाँ, फिर? वो तो यार सही है, ब्याह भी नहीं हो तो बाबे बुबे बन जावांगे, नहीं तो के बेरा कौन कड़ ली जाएगी। अरे बाबे तो बन जाए, फिर पीढ़ी कुकर चालेगी गुरु। पीढ़ी चलाने के चक्कर में पीढ़ा चल गया तो रे। आड़ी आप ही नहीं रहे, पीढ़ी कड़ चलेगी। ले भाई, किसे पर कोन मानना तू तो। अरे मैं तो मान जाऊंगा, तू रिश्ता तो लिया कोई, ताऊ ने कहे किते करावे। ले कहूँ है, ले करूँगा जिक्रा तेरा बारा में भी सुथरा छोरा, कह, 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 मार दे गड़ंग। वो एक बात मैं ही बोलता था। हाँ। तारा गाड़ी है, वा बेच दो ना। गाड़ी क्या बेचते हैं? हम ले लेंगे यार, के रिश्ता आया जाए गाड़ी। ओ, तू बड़ा स्याणा, एक बस साधन जुड़ गया, हाट का कोनी जुड़या करदा। अर मेरा बाबू का तो बेरा है तन्ने, आ रहा जो आ रहा है, मामी को डिगाण दे ना भाई किमे। फिर डिगाण ना, मैं यार, मतलब, भाई, खुद डिगाणी को। हाँ, वो खड़्या ना, स्प्लेंडर में कौन था, इस्ती बेच के ले ले किमे बाइक वाइक बढ़िया आला, पल्सर है। पल्सर। नो लिया, चलाई जा इसे ना, नीच नोर डगाई दूंगा, 1 मिनट लागेगी। अरे तेरा पल्सर तो सै, अरे तो बुलेट लेणी सोची थी उस टाइम, नु ले, एटलस साइकिल ले ली बस भाई, ले। और यार एटलस है, भाई ले, एंड नहीं जाई बे। वो तो अरे गाड़ी काली स्कॉर्पियो लेणी पड़ेगी अभी ने भी। लेणी पड़ेगी, लेके किते मारा मोचा वेर नु तो आणी कोनी। तेरी किडनी करनी बेच दे, मिल गया तुम्हें काम आओ कोनी। दारू पी पी फेल हो रहा मैं तो। अच्छा, मेरी के फ्री की है, किते महंगी ले रहा हूँ भाई। अरे फ्री की कोनी। एक बुलेट तेरी है जी, एक बुलेट मेरी है जी, देख ले। ना भाई, मन्ने कोन चाहिए। अरे कोई अरे री सै, उ तेरी मामी के रोज फोन आवे हैं। नु कहे, मीरा फिर तो तेरे स्कूल लाग जाएंगी। अर तू आ जा, मिल जा, म्हारा जी करे है जमाई। अर तामने न्यू कहूँ भाई, मैं जाऊंगी। अर इन बहुआं पे कह कह के काम करवा लियो, कदे जमाए ना ठा दें तो जमाए पागल हैं। माँ, तू जाओगी? मेरी मामी तन्ने हफ्ता से पहले मान कोन दे। तो रहूं तो गई, और के सांझ ने आऊंगी। तन्ने खड़ी खड़ी ले चालूंगा और मिलवा ल्याऊंगा। क्यां तै भाई, हैं? तेरे बिना घर का धेला उठ जाएगा। क्यों उठ जाएगा? का का करवा लियो? कहे ते भी कोनी करणा आंदा इनने तो। माँ, कहे तो कर दे, घणी समझदार ल्या राखी सै ने। तो माँ, भाई। मेरे बाबू ने तो नाश करया, वो करया म्हारा, कम से कम तू तो देख लेंदी, तू तो पढ़ी लिखी थी। भाई पढ़ी लिखी थी, एक तो तेरा मामा और एक तेरा बाबू, मेरी मानिए तो कोनी। शर्म तो मन्ने भी बतेरी आवे है, स्कूल में भी कहवे हैं अर आड़े भी कहवे हैं। बोले, "मैडम जी, आप तो पढ़े लिखे, आपके बहू अनपढ़ है, क्यों ल्याए हैं?" अर तेरा मामा बेरा है, जद मैं कहन लागी, थारे रिश्ता होया, ना रे भाई, अनपढ़ है, न्यू ल्याए बोली, पढ़ी लिखी न्यू कहेंगी, मेरी सासू नौकरी करे, हम भी करांगे, अक गोबर ठीक गेर देंगी, हैं? न्यू कह गोबर, गोबर गेरना आवे है। कल सिलेंडर ले आया था भरवा के ने। हाँ। रेगुलेटर भी कोन लगवाना आया। अरे बेटा, इसे इसे काम तो तामे कर दिया करो, फूक देंगी सारे ढूंढ ने। माँ। इन्ना कोनी बेरा इसा। हाँ। मांगा किम्मे, ल्यावा किम्मे। अरे बेटा। चूल्हा पर रोट पाथे नहीं लग रहा। हाँ। कड़ा गैस की रोटी खाई है ना। इन्ना तो साची कहो है भाई, अरे इसे खाण का बेरा नी, पीण का बेरा नी, अर बोलण का तो बेरा है कोनी। किम्मे कह लियो, हा, हा, ही, ना इन्ना गुस्सा आंदा, हैं? म्हारी तो माँ जिंदगी खराब हो ली जमा, ना तो किते बाहर भीतर ले जाण की। पार्टी में जाणा था, टाई के पिन लाग रही थी, पिन तोड़ के फका दी, और वो तो मौका पा गया, फकाओ थी टाई ने भी, न्यू बोलिया, के ला कातर ही ले रहा बता। भाई रोइयो। अरे तू टाई ने रोण लाग रहा है, ये किते पार्टी में ले जाण जोगी कोनी। लोग तो आपकी बुआ ने पार्टियां में लेके जावां हैं, अर इनने खींच ले जावां, किमे ज्ञान ही कोनी, के बेरा उड़े जाया जुया की बेइज्जती और करा दे। अरे बेटा, स्कूल में तो मेरा वो बालक खा ले हैं दिमाग, घरां ये खा ले हैं। तामे तो स्यात घड़ी बाहर तो बिक जो हो, मन्ने जमाए इनकी कांस हो रही है, हैं? मैं भी रसोई में तै मंगाऊंगी किमे, ल्याऊंगी किमे। रसोई का कुछ करना आवे है? न्यू कह दी चीला बना दे, पूड़े तार दिए, बताओ तो नहीं, मैं क्या करूँ बता माँ? इन जड़े कोनी बेरा रह रही सै, है नी? क्या है, कोनी बेरा इनने? अरे, तेरे भी कर्म में फूट गए बेटा, हैं? इब ना ये दबाण ज्यू, ना ये राखण ज्यू। माँ। काम करे, क्या कवांगे पकौड़े की, तारे ही गुलगुले, छाती में रह दे करती। ये बेमतलब की घंटी बांध दी म्हारा गला में। सारा दिन टन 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 बाजी जाएंगी, के तो कम, और चुप कोनी हो, आपकी बात ने ऊपर रखेंगी, कितनी समझा ल्यो। हाँ, दोनों जणी स्याणी भी घणी बणे आपकी जान में, हैं? माँ, मैं तो न्यू कहूँ, इनका किते नाम नूम में लिखवा दे स्कूल साकाल में, के बेरा समझ आए। हाँ, करेंगी। देखिए, अरे इसे तो माँ, हाँ। लखणा कोनी आंदा, मटेणा मटेणा हो, हाँ। मटे आऊंगी सब किमे। अरे इसे, तेरली चप्पल पहर के तो घेर में जावां, मैं न्यू कहूँ, ये बेहुदी हो, ये भूंडी लागन, न्यू कह, माँ म्हारली टूट जाएंगी। हैं? इतना भी ज्ञान कोनी, बाहर जावे, चप्पल सैंडल ढंग के पहर जावे, तेरली पहरे हांडे जावे। ए माँ, तू रहण दे, कह दे मेरी मामी ने को मेरे पे कोनी आ जा, तू जागी, अड़े खड़्या खोसड़ा बाजेगा म्हारा। म्हारा बड़ मन नहीं आऊंगी पाछे। बड़ मान ना इतनी उत भी कोनी, न्यू है, कहा तो कर देंगी। बस घेर में गेला तू बिक जा करिए, और रसोई का तू और स्याणा तू करवा दिया करिए। तो माँ, लोग तमाशा देखेंगे, कहे तो के फायदा है करवाण का। इसका मतलब मेरी टाल है तेरे मामा के जान की। ए माँ, खड़ी खड़ी नहीं जाती, मान जाएगा माँ। अरे, कितना ओडगा कर रही है तेरी मामी। करे रहण दे, न्यू कह देगी, मरोड़ करे, दो दो बहू, न्यू के कहूँ, बहुआं ने के सूर कोनी। हैं? मेरी भी जान मरण में आएगी। मामा हर दे सौ बहाने हो हैं। तन्ने के साची बताणी जरूरी है। अच्छा, बहाने मार दूं, हैं? और के? के कहूं? न्यू कह दूं, बहू गाम गई। इसी नै कमी है, फेस वॉश ल्याया था मुंह धोण खातर, सर्फ में ला लिया सारा। कित तै रोऊं मैं इन्नै। बता, इन्नै कौन समझावे, मुंह धोण का सर्फ में लाण का सै। अरे एक बार लासी गेला सिर धोवै, सारा दिन सड़ी जा सै। आए अमित, सिर में तो बास आंदी होगी। बिघन आओ। मैं सौ सौ बारी कह राख्या, बढ़िया आले शैम्पू धरे भाई, बाथरूम में सारा कुछ धरया है, फिर लाण का तो कोनी बेरा। उल्टी चाले है, बालां में लाण का कंडीशनर था, उसके गेला मुंह धोवे, फेस वॉश गेला सर धोवे। छोड़ दे बेटा, छोड़ सारी, ये सारे छापे छेड़े ओड़े तेरा मामा के, तेरा बाबू के, भुगतणे तन्नै अर हमनै पड़ रहे हैं। अरे माँ, म्हारी तो कोन जबान पाटी मेरा बाबू आगे, कम तै कम तू ए नाट जा रे। बतेरी नाटी थी, तामे के सोचो, मन्नै सहेली हामर ली थी, हैं? न्यू बोल्या घणी पढ़ी लिखी ल्याऊंगा ना, तो कर्मा नै रोवेगी, बेरा नी के के कह के मनाई। माँ, मेरे बाबू नै ज्ञान तो कोन था, मेरे बाबू तो न्यू सोच्या, इनका बाबू और का तो अनपढ़ जमाना था, जणु उनकी सदगी, इनकी भी न्यू धक्का लग जा। हाँ, इनने सोच्या भाई मैं पढ़ी लिखी हूँ, तेरा बाबू अनपढ़ सै तो काम चल गया। ये न्यू कोन बेरा, जमाना और है, दोनों पढ़े लिखे होणे जरूरी है, जद गृहस्थी चाले है। अनपढ़ भी खटा जा घर में, कोई बड़ी बात कोनी होवे, ये तो मूर्ख सै, मूर्ख है। थोड़ा बहुत तो ज्ञान होना चाहिए माँ, रहण दे रे, इसी भी घणी कैड़ी गैर हो है, 100 बारी कह्या है, इसा एक बारी कह्या। और दिन मैं बोली मशीन में लत्ते धो ले, उसके थापी गेला कुटण लाग रही, बटन कोनी चलाणा आंदा। तू हैं? बटन नै कह है, तन्नै देख्या कोनी, उस दिन पनीर लिया था, को तो काट के सब्जी बना रहा, चूर के बना दिया, घोल दिया सारा। कोई नी भाई, इब तो आएगी, तो हमने तो इनके गेला ढूंढ बसाणे पड़ेंगे, छोड़ोगे तो आसी, हैं, और दबाओगे तो आसी। कोई नी बेटा, बसा ल्यो। तो पड़ेंगे माई। हैं? देखी जाओगी, इतना तो टाइम पास हो गया, इतना को और हो जाएगा। ले बाबू चा। चाय ले आई है। और बाबू? बढ़िया। बाबू, मैं न्यू कहूँ थी क्यां का साग बनाऊं? आए, साग नै तो दे रहण आज। तेरी माँ आज घर तै लिकड़ी, आज घर में देख शांति सी हो रही सै। अर तू न्यू कर बेटी, खीर बना ले अर चूरमा बना ले। ठीक सै बाबू, या तो मेरे मन की बात ले ली आपने। और के? मैं भी न्यू ए सोचूं थी। अरे न्यू भो भो करके रह जाएगी, मतना मान्या करो इसकी घणी। भो भो कोनी बाबू, जिस तरह गामां में नीम के पेड़ां पर चिड़िया कोन बोल्या करदी, ची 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 ची, नू लागी रहे मेरी माँ। क्यां की ची ची, भो भो लागी रहे कुतड़े के ज्यूं, सांसा कोन लेण दे किसे नै। इब 8-10 दिन तो लियो सुख के सांस, ठीक है, और दोनों भाण मिलकर रहा करो। इस तरह लिया ना, थारा दोनों भाणा अमन और पड़वा देगी, इसकी तो कती मत मानियो। ना बाबू, हम कोन मानां किसे की। मेरी दादी कहा करदी, बेटी किसे की सिखाइया में कोनी आया करे है। हाँ। अपना घर तो ना अपने तै चालेगा, रल मिल के काम करना चाहिए। भाई, या जीवा की नहीं तो थारे ले करना, थारा हिसाब तै कोनी चाल रहा है। ठीक है। कोई बात ना बाबू, के बात होगी। बड़े स्याणे तो अच्छी शिक्षा दिया करे, बुरी थोड़ी ना दिया करे। हमनै माँ की बातां का बुरा कोन लागे बाबू। ए, बुरा तो लागता ही होगा, पर इब के बना बेटी, झेलनी पड़ेगी। घणी मास्टरनी बन रही है ना, या बेरा ना कित सरकार की हत्या होगी। ये 10वीं पढ़ी ला दी मास्टरनी, हैं? बेरा ना के बन गया अपना आप में। ना जिद कुण बूझ्या करता, इब इस तै घणे पढ़े पढ़े हांडण लाग रहे, उननै को लगाण देना। सही है बाबू, मेरी माँ तो पढ़ लिख के नौकरी लाग रही, अच्छी बात तो है, कितने रुपये ल्यावे है मेरी माँ। ए बावली। सारा काम करण लाग रही। तन्नै अच्छी बात लागे है, टाल कर देंदी इसी नौकरी की। मन्नै ए बेरा है किस तरह झेली है सारी उम्र, किस तरह टेम काट्या सै। अरे बाबू, थाम ना तड़के खेत में जाओ ना, तो चुलाई और कोंदरा ले आइयो, मैं रायता बना दूंगी, जमा ए स्वाद लागेगा। ये तेरा बिना ए कहे बेरा मन्नै इस बात का, या तो मेरै याद थी। इब लिकड़ी है ना एक अंग्रेजन घर तै, इब खावांगे देसी खाणा। और खीर नै हरम धरिए, घोट दिए, कदे उरै चढ़ा दे चूल्हे पर भीतर। ना बाबू, चिंता ना करो, जमा घोट के, जमा सुथरी बनाऊंगी खीर। मन्नै न्यू कही थी, ढूंढ में लगवाण ला रहे, सारा पक्का करण ला रहे, किते हारा चूल्हा उरै भी घलवा लियो, एक वो टेक दिया उरै होक्का भरण ताईं बस। कोई बात कोनी बाबू, इस तरह काम चला लेंगे। ये चल रहा है, जाके प्लाट में दोनों भाणा एक गोसा तसला भर ल्याओ, अर इस हारे में लाग हारी, अर इसमें टेक दो खीर नै, घाल के दूध डेगचा में। ठीक सै बाबू। अर मां गेर दो चाल, सहज सहज ऐसी रंध जाएगी, देखिए खोआ बरगी बन जाएगी। ठीक सै बाबू। हाँ, बना ल्यो, खाओ 8-10 दिन छक्की, ना पाछू साला तो अंग्रेजी खाणा खाणा ही सै। तो है ना, सारा दिन इस बेड नै तोड़े जाइए, काम ना करवाइए मन्नै किमे। इब के काम रह गया? सारा करवा तो दिया तेरे गेल लाग के। क्यां तै, घेर में कोनी जाणा? ए, या बात तो तू ठीक कहवै है। घर का ही निपटाया तो घेर का बाकी सै। घेर का न्यू तो के बाकी सै, मैं तो न्यू कहूँ थी गोसे ल्याणे हैं ठा के, एक तसला ल्यावांगे बडणा भर के। फिर के करेगी उनका? फिर के करांगे, आरा लगा के उसमें खीर का डेगचा धरांगे, वो बुल बुल के इतनी गाढ़ी हो जाएगी, तन्ने बेरा कोनी, घुट जाएगी, स्वाद बहुत लागेगी। स्वाद तो बनेगी, पर जब बूढ़ी ने वो काला डेगचा देख लिया ना, तो सर ने बड़ी फोड़ेगी बढ़िया तरिया। किम्मे कोनी होगा, तू है ना ज्यादा चिंता तो करया ना कर, अब बाबू आप संभाल लेगा माँ ने तो। माँ ने के संभालेगा? जब माँ ने देख लिया ना, तो बाबू ने भी माँ ए संभालेगी। ओ, तू तो ना आगे की चिंता करे जावे है। बाबू ने छूट दे राखी है मेरे ती, बेरा के बोल्या, नू बोल्या घर का कलेश मिट गया 8-10 दिन तो। अर ना खीर, चूरमे, हलवे बना बना खाओ थामे, मौज करो। मौज तो करांगे। और मैं तो ना गैस की रोटी खा खा के जो मैं देखी पेट क्यूकर हो गया हरा सा, मैं तो दुखी हो ली। मैं तो नू और कहूँ हूँ, 8-10 दिन अपना चूल्हा क्यों ना गाल ल्यां आंगण में ही। बावली हो री सै के, दिमाग चाल गया तेरा? क्यों? तन्ने ना बेरा ना कितनी कलेशी है वा। फिर के बात होगी? नू बेरा पटेगा, इस दिन माँ आवेगी, उस दिन ठा के उल्टा पोछा पाछा मार के उसे कर देंगे। उसे कर देंगे। अर जै वा बिना बताए आगी, अक देखूं के घर का हाल कर रखा, फिर के करेगी तू? हाँ, या बात तो ठीक कहवे तू। चल छोड़, चूल्हा ने तो रहण दे। हाँ। आपे है ना, आरे पे चढ़ा दिया करांगे, खीर खारे खाती कर। मैं नू कहूँ थी, सांझ ने तू नी कहूँ थी कि मैं रोटी बना लूँ, तू इतने घेर सांभ रहा। मैं गई थी, वा रामफल की दादी मिल गई। हाँ, आई, वो तो कसूती बतोकड़ी है, और मन्ने कोनी मिलदी। मैं ना बात करण लाग जाऊं तो म्हामें दादी पोती लागी रहवां सां। नू कहूंगी, "तू तो मेरी पोती वर्गी सै, बहू कोनी।" दादी मिल्या पाछे हम तो दादी पोती घेर में बैठ के सुथरी तरिया बतलाए। मन्ने इतने गोबर भी पाथ लिया, अर वा मेरे गेल्या बतलाती भी गई, बेरा ही ना पाट्या कद गोबर पथ गया। और उस दादी का तो स्वभाव बहुत ही बढ़िया है, और उसने नू बेरा लग गया इसकी सासू कोनी घर ने, फिर तो रोज घर ने आ जाया करेगी मिलण ने और बात करण ने। हे, या बात तो तू सही कहवे सै। हाँ, मैं नू कहूँ थी, दादी ने मैं आज जाके बता भी आऊंगी घरां। ठीक कहवे। हाँ, दादी का गरीब सा ही ब्योंत सै, और मैं तो नू कहूँ थी, बेटी रोटी चोपड़न ने 1 किलो घी दे दिए, और अपनी सासू ने हाँ ही कोनी भरी, नू बोली, "ना, मैं तो 1100 ही लूंगी।" मैं नू कहूँ थी किमे 700-800 दे, उसे में दे दे, किते गरीब माणस का भला हो जा। फिर ना, अपनी माँ तो माने ना कोनी। आए, इस बात पर तू बाबू तै बात कर लेना, 1 किलो घी दे देंगे। ईब सासू जाए ना रही सै, मैं तो दे दूंगी बेबे 1 किलो घी तोल के देख, और तोलना के लागे था, मैं नू कहूँ नू भी दे देंगे। और नू करिए, 1 किलो घी देने की तो तू मारिए टाल, एक कटोरा भर के दे आइए। और नू ए कर लेंगे। हाँ, बुढ़ी लुगाई बेचारी हाड पैर में के में चाल। अरे सासू के 2 दिन आने तै पहला फिर एक कटोरा भर के दे आइए, उसका काम सा चाल जाएगा। और ठीक कहवे है नू तो। हाँ, ये गरीब सी लुगाई बेचारी के बालक भी कामल कोना, वा बहू भी कामल कोना। ए, बहू ने तो जमा ए बिरान माटी कर राखी है। देख, उस दिन गली में किस तरह घसीटे थी, मेरा तो इतना जी दुख पाया साची में ले। आज जाके छुटाऊं और तो फिर तने बेरा है, वा राड़ मेरे ऊपर पड़ जा रे बेफालतू में, मेरे और सर हो जा रे। आज के टाइम में ना किसी की लड़ाई के बीच में पड़ के ना अच्छी सुलह करण की सोचेंगे ना, पर वो ही बात सै, फिर वही कहानी हो जाएगी, काणे की आंख में घालेगी, नू कह मेरी तो फोड़ दी। हाँ, या तो ठीक कहवे है। और? आए, वो नू कहूँ, अपने बुआ और सासू आई थी, देख आपकी बहू का कितना सुथरा वो गोल गोल घाघरा सी मुआया था, है नी? हाँ, वो घाघरा सा तो बहुत सुथरा है ना। फोन में दिखावे थी, मेरा तो बेबे कसूता ए जी करे है कि उसा उसा घाघरा मैं भी पहरूं। ये करूं के, किसने कहूं? या बात तो सही कहा, पर आपने इन घाघरे घुघरा के नाम भी तो ना बेरा ने। नाम ही तो कोनी बेरा, अटपटे से टेक राखे। बेरा ना तो के कहो थी, कौन सा घाघरा है? चनीज, चनीज कहो थी बेबे, मन्ने तो कोनी बेरा। हैं? चनीज, चनीज, मन्ने भी ना बेरा। कोनी बेरा, ये बेरा होंदा ना तो मैं तेरे देवर ने कह के मंगवा ल्यांदी। और मैं नू कहूँ, बुआ तो बतेरी कहवे थी बेचारी, नू कहवे थी, "यार, कित फंस रही सो थम, दुखी हो रही इतनी, नहीं थम इसने क्यूकर झेलो सो, इंग्लिश के डब्बे ने।" मैं के करां इब? ठीक सै। मजबूरी सै म्हारी भी। कट जाएंगे दिन, है नी? बाकी नू तो कोई नू तो सै कोनी, हमने दुखी राखे सै, बोली खाण पीण की तो मौज ए सै। गाम तो बढ़िया ही रह रहे सैं आप आड़े, पर नू सै इन इंग्लिश आंग्लिश गामां बरगे तो रीस कोनी बेबे। देख, देखिए चुगरदा का पत्थर लाग रहे हैं, और उड़े तो ना माटी रहा करदी, और देख बारिश आ जांदी तो तिसल तिसल के पड़्या करदी। या बात तो मेरी याद कोनी आई थी। आड़े तो नहा भी ना सकते ना आपां बारिश में। उड़े तिसल के पड़्या करदे जद कम लाग्या करती, और इस फर्श पर पड़ जाए तो मैं नू कहूँ हड्डी टूट जाए। कुल्ली टूट जाएगी। बेरा पाटेगा कई महीना ती। हाँ। खाट में पड़े पड़े हगेंगे जब। वो देवर कोनी, वो चालू सा कोनी, वो के नाम था उसका, नरेश है के? हाँ। वो उस गली में रह गेर आली में। वो क्यूकर पड़ गया था बेचारा का, पैर भी टूट रहा था, रीढ़ की हड्डी में फ्रैक्चर आ गया था। नू कहवैं थे फ्रैक्चर। फिर मैं बोली, "फ्रैक्चर के हुआ है?" फिर उन्होंने बताई, "फ्रैक्चर नू नू हुआ है।" मैंने सीख लिया फ्रैक्चर कहना तो, मन्ने भी थोड़ी थोड़ी इंग्लिश आण लगी ना तो। सही सै जब। हाँ। बढ़िया सै। मैं नू कहूँ थी, बाबू ने जब नू कह दी, "चूरमा हलवा बना रहे हो थम," तो इब क्यों वार करण लाग रही, चाल ना बना लेवां। फिर मैं तो तेरी ही बाट देखूं, आ जा, गोसे ले आवांगे पहले। मैं तो बातां में लाग गई। जल्दी जल्दी आ जा, सारा काम पड़्या है। अमित। हाँ भाई। क्या हाल है भाई जी? बढ़िया भाई, और बता के करण लग गया तू? मैं तो किमे करता, तू किमे करण लग गया, मन लगे। भाई मैं तो के करूँ था, मन्ने तो पढ़ाई छोड़ दी ब्याह पाछे। इन भाइयां ने दर्शन दे दिया कर कुआ तो। अरे दर्शन देण ने के आऊं जी, थारे बरगे भाई कोन पाऊं, कान का नेड़ा लग गया। न्यू बता, ये ताला तूला क्यूकर मार दिया तने? अरे के बताऊं, तेरे लिए ताई तो जा रही है मामा के। मामा के किमे वाणा वूणा सै के? वाणा क्या नो था? वा जो मामी है ना, वा गई गाम, तो छुट्टी तो पड़ी गई। अच्छा। हाँ, तो उड़े कोई काम करनिया चाहिए। फिर तो बिना खातर ही गई होगी सीधी। बिना खातर गई भाई, आड़ा इसी तिसी हो रही है कती। भाई होए जा है, एकला ऊपर सारा काम आ गया, और डांगरां का भी, घर का भी, बेबे तेरे सह कोनी, होए जा है भाई, के कर। फिर किते करा दे रे ब्याह भी म्हारा भी। मैं कित तै करा दूं? मेरे बाबू तै पूछो भाई, मेरे बाबू को मारो पाणी ताम, मैं बताऊं। अच्छा, इब नू कह म्हारा ब्याह करा दे, हैं? और के कह दो भाई, कहण में के जाओ है, तेरे बाबू ने भेज दिए, सही है, बड्डा स्याणा सै, दोनों बात करेंगे। देख, ताऊ ने तो मैं कहूँ कोनी, क्योंकि मैंने देख ली किसी चीज लेके देता है। भाई, वो तो बेरा है, तू भी कह ले, लोग तो कहवे हैं, तू कौन सी कसर छोड़ेगा? अरे कहणी के संदक दिखा है मेरे यार, थारे के फूट रहे, ताम नाट जांदे। तो हमने के बेरा था, मेरे बाबू ने जिक्र ही कोन करया, बस न्यू बोले, "हाँ, शिकल सूरत की बढ़िया है और पढ़ रही है।" मां तो पाछे तो बताई है, वे आई यार, हमने उन पर सामान समून मंगाया है, मंगावां किमे, ल्यावां किमे। वो तो सही है भाई, तो मान ले मंगाओ किमे, और वे ल्या के देता मैं टमाटर, तब राजी हो जाओगे फिर ना? राजी के हो जाऊं भाई, न्यू लगा ले, कर्म ही फूट गए, इब जिसी आएगी उसी डबालनी तो पड़ेगी, काटना तो पड़ेगा जीवन भाई, छोड़ भी कोन सकदे, छोड़ दी तो थारे बरगे भाई न्यू कह देंगे, "देख बहू कोन डाट पाए, कह तो इनका ब्याह ही कोनी होता, ब्याह हो गया तो आज वो भाजदी फिर रहे हैं, दोनों गल मारेगा भाई म्हारी तो।" वो हमें तो एमए तो कर रहा होगा। रहण दे यार, तू भी क्यों मजे ले है, तन्ने सारा बेरा है, बीए में एडमिशन होया था और उसे टाइम में ला बाबू ब्याह टेक आया था म्हारा। तन्ने फिर एमए में एडमिशन तो लिया था? अरे फिर लिया तो था, कड़े पढ़्या गया, बीच में मैं ब्याह आ गया, अरे ब्याह पाछे जिम्मेवारी आ गई सिर पे, कड़े पढ़ाई में ध्यान लागे था भाई। फिर मेरा रोपन तक कर लेंदा, भाभी किताब पड़ गई तेरी। अरे तमने कोन बेरा, जिसके गेले बीत रही है ना, वो ही दुख ने समझ सके सै। बीतण तो इसा करा भाई, तो मुगलों का इतिहास था तेरे बीत गया जो। अरे म्हारा तो मुगलां का इतिहास तै भी बड्डा इतिहास आ रहा घणा। फिर तलाक दे दे। अरे कोनी दे जावे, इब तो समझाण लाग रहा था, दोनों बड़ मर सै। किमे मर कोनी, क्यों आपकी खराब मट्टी करे दे, किसा हो गया? ये पहले अच्छा जवान छोरा था। के करां भाई, वो होएगा, उम्र ढलेगी, ब्याह पाछे तो ताम फिर भी जवान हो, मैं तनु ताम तो कम से कम पढ़ी लिखी ले, यो देख की सुथरी ढाल। भाई, हम तो या कहां से गूठा टेक भी आ जाना है, तो भी ठीक सै, घर खुल जाएगा। ये भी देख ले, के भीत में टक्कर मारूं मेरे यार। तू सही कहण लाग रहा भाई, मेरा आली कन तो न्यू कहण लाग रहा, तेरे तो कर्म फोड़ दिए, अनपढ़ ले दी, और खुद न्यू कह, बस मेरा तो गूठा टेक आ जा, उसे तक काम चल। अरे फिर मामू कौन सी एलएलबी कर रहे हैं? हाँ, 10वीं पास हुए थे, बड़ी मुश्किल से, 10 बार कंपार्टमेंट आई थी। कोई ना भाई, सही सै, कम से कम घर तो खुल जाएगा। मैं तो न्यू कहूँ भाई, करवा लिए, ताऊ ने कह की बात है, और जाया होगा, किम्मे बात कोनी होंदी रिश्ते रास्ते की। तेरे कोई साली सूली कोनी की? अरे कोनी, दो ही थी, और वो मेरा बाबू ले आया दोनों भाइयां के। ये भगवान ने एंटीक पीस दो ही बनाए हैं। ये दो ही बनाए हैं यार, मैं तो न्यू कहूँ और बनावे नहीं। हम झेल रहे सां ना, किसे पर झेली भी नहीं जाएंगी। अच्छा, और सुना भी तो आजकल के कर रहा है? किम्मे कोन भाई, वो है अपना खेती बाड़ी वाला चल रहा है, और फार्म टे भर दिया, किते धक्का लाग जा भाई। सीईटी का भर दिया? सीईटी का भर दिया भाई। ठीक सै, म्हारा तो वो सर्टिफिकेट ना बण्या यार। कौन सा, वो जाति प्रमाण? हाँ, वो ही कोन बण्या। ओहो, तमने पहले ही देखना चाहिए था भाई। अरे, पहले के देखा, वो न्यू कहा करे कि हम जो आगे हो, बड्डे होंगे आपे, बालक तो म्हारे भी होंगे, ले ब्याह होगा कदे न कदे तो। भगवान भाई, तो या खट्टर की सरकार कोनी, मैं न्यू कहण लाग रहा, खट्टर तो फिर भी टेम दे दिया करता। 1.5 साल दिया था उसने तो, सही था वो बंदा। हाँ तो, हरीश ने तो जम्मा बता दिया, उसते भी पहले बंद कर दी साइट। इब देख, जुकर सारे न्यू कहा करे, भाई मैं 1 नंबर ते रह गया, 10 नंबर ते रह गया। अब हम न्यू कहांगे के भाई हम तो सर्टिफिकेट ते रह गए, जाति प्रमाण पत्र ते मेरे। अरे कोई ना, कर्मां में होगी तो लाग जाओगे यार नौकरी, पाछा भाजे तो किमे ना होया करे। जब ऊपर आला ने किस्मत में ना लिख राखी होगी तो भाई के कर लोगे तम? बस भाभी, एडमिशन करा देना है। ओ मेरा भाई, रुक जा, हाथ जुड़वा ले, के तो एडमिशन और करवा दे तो काम। बताओ, ताई भी तो वा बन गया, हेडमास्टर बन गई। तो ताई ताई बन रही है, उनका क्या? स्कूल में ले जा मेरे दोनों भाभी होने। तू भी मजे ले रहा, बुढ़ापा में स्कूल में जांदी अच्छी लागेंगी के वे? पढ़ाई की कोई उम्र ना होंदी, ये थारे वरगे हैं जो नीचे सोचे हैं हमेशा। हाँ, क्यों म्हारी हांसी करवाओ सा, आगे हांसी बहुत हो रही गाम राम में। हांसी ना तेरी हांसी। चल, नोहरा कन चल। मैं कोनी जानदा, मैं तो मूड पलट गया, मैं तो सोवांगे। घाम देख किसा हो रहा है। ठीक है भाई, तेरी मौज सै। अपने के नू कहने वाली, ठीक कमा के लिया। देख ले, पाछे हम तो पैंट लिकड़न नहीं रही है। ब्याह, ब्याह, ब्याह करवा ले, सही सब नहीं करवाते तो। इस मुकेश ने भी खून पी लिया आज फोन बाबू कोनी बैठक में? हाँ। बाबू ने देखण आई थी मैं तो, रोटी खा ले, ताती ताती पूरी सै। बना ल्याई। और? दिखी तो कोनी थमने रोटी बनांदी। अरे गैस पर ना बनाई हमने, हम तो घेर में तो चूल्हे बना के लेके आए सां रोटी। ओ तेरी के, घेर में तो फिर बता तेरे ही जाएंगे इतनी रोटी। तो बढ़िया। गैस पे क्यों ना बनाई? तो गैस तो बढ़िया चूल्हे की रोटी लाग्या करे, फूली फूली। फूली फूली जी बढ़िया लाग्या करे, ढंग तै पोणी आंदी हो, धड़ी तो राख लागी पावै उनमें। किसने कह दी? कपड़ा रखो बड़े और उससे साफ करो, होगी साफ। खाऊं तो मैं हूँ, कहण के काम आओगा, बोले किसने कह दी। रखा और कपड़ा, इब रुमाल एक रोटी आने रखूए गोज में। तो आपने कौन कहा है रखण की, हम रखां सां। रखो जो थम। मतलब सिलेंडर भरवाया था, इस पर ना पोई गई। म्हारे बस की कोन्या गैस आगे खड़े खड़े रोटी पोणी। म्हारे तै ना पूती, हमने तो दाऊ बैठ के चूल्हे के आगे जब पोई सै रोटी सुथरी तरियां बैठ के। बाबू घाल दिए पहले, उन्होंने अच्छी ना लागे, सीळी हो रही होंगी, बाहर तै उड़ती ले आओगे इतना तो। ठीक। फिर बाबू की फोन करके बुला लेना। मेरी बात सुन स्याणी। हाँ। काम हिसाब सर कर, माँ नहीं आंदी इतने, और पूछ लिया कर, समझ में आई ना? तेरा मेरा बाजा जूत, आड़े लोग देखें तमाशा। क्यां तै जूत बाजेगा? तो तू बिना पूछे ओड़े घेर में क्यों उठा के लेगी? सिर पर परात लेगी तू चून की धर के, माखी माछर बैठे हैं, तू तो रोटी ले आओगी, बता। तो माखी माछर ना बैठन दिए थे हमने। फिर? तो उसके ऊपर छालना वो करे ना, वो ढक्कन ना, फिर ले गए थे हम तो। उठाऊ चूल्हा ना है, घर सै यो, आड़े कोनी घेर, आड़े लोहे से घेर। तो घरां चूल्हा और तो हम तो घर पे पों ले, अरे क्यों जा बाहर बड़े? काम, काम। देख, एक तो राजी होना चाहिए, गैस बच गई, चूल्हे बढ़िया रोटी पूगी। मन्ने कोनी भागवान इसा राजी होने की जरूरत है, कोनी हमने गैस बचानी। तू नू बता दे, तू सारी हाण इतना आग बबूला क्यों होया रहा करे? ढंग से कदे बतला भी लिया कर। तू घणा बड़ा पेपर लेने की कोशिश ना करे, और माँ सै नी आड़े, मेरी सास वाली नहीं सी छड़ूंगा, को छुटानिया भी नहीं पाओगा। तेरे लखणा बोलूं नू मैं, काम करना नहीं आंदा, कानून मंत्री बन जा है, और तरह तो बेहूदी लुगाई, वो गंठे फ्रिज में टेकने किसने कही थी? फ्रिज में को गंठे टेक्या करे के? तो मन्ने आलू भी फ्रिज में टेक रखे है, लहसुन भी उसे में टेक रखे है। टोकरी में घाल्या करा बाहर, थारा घर ना किमे था नहीं। तो अनपढ़ गवार है। हम तो अपने घर भी नुए काम करा करते, म्हारे के फ्रिज था, हम तो नुए धर दिया करते सामान, खुला पड़ा रहा करता। फेर माँ छो में आया करती, क्यों खुला क्यों टेक दिया, फ्रिज में क्यों ना धरया? मेरे तो बिना पूछे है ना, कोई काम नहीं कर देगी। इब सारी बूझनी पड़ेगी तेरे धोरे। सारी पूछनी पड़ेगी और पूछ बूझ करेगी, ना तो कर देगी उजाड़। देख, एक तो बढ़िया काम करो, फिर ऊपर तो सुनान लग जा है, ये कोई बात है? ठीक सुनाऊं हूँ, पोछा मारे जी, तो पोछा कोनी मारे, एसी ने क्या कर पानी मार मार धो थी। आज तो उस एसी का पानी मार दिया है, खबरदार दोबारा पानी मार दिया तो, क्यों तो मौका मां आ गया, ना तो कर दे 30-40 हजार रुपया नुकसान है। तन्ने नुए कोनी बेरा के चीज पानी में धोनी है, के कपड़ा गले साफ करनी है। फिर मन्ने के बेरा था, मैं सोची गर्दा जम रहा हूँ, ऊपर तो प्लास्टिक का, मन्ने तो कर दिया साफ। तो हर बात पे ये बात सै, मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, तन्ने बताओ तू सीखा कोनी। तो इसमें भी के सीखना था, मखा घर का काम सै यो तो, म्हारे के लाग रहा था, के कहो सो आप। डट जा तू, ना उजाड़ इस घर ने, माँ ना रहने दे एक बारी, था घर का काम है। वो नू कहूँ थी, गैस पे है ना थोड़ी सी कढ़ी खिंडगी, उसने धो ल्यूं। इब गैस ने तू कपड़ा गला साफ करेगी, जो चीज काम करना वो करे कोनी, ये तन्ने खा लिया वो खून। बाहर काढ के धो दिए, कदे ओड़े रसोई में कर दे भूंडा हाल। अच्छा, फिर रेगुलेटर काढ देगी कि नहीं? वो क्या करे? तेरी माँ की टांग होया करे। तो फिर मन्ने ना बेरा, बूझूं तो छो में आवे है, तेरा भी बेरा है। ना की बड़ बोले जा सै। चल, काढूंगा उसने, फूकेगी तू हमने भी। किते भी नी दिखदी, बेरा नी कड़ै चाल के जा रही है, हैं? ना बाथरूम में, ना ऊपर, ना कमरे में, घेर में जा रही होंगी कितनियां। माँ, राम राम माँ। राम राम, बस सीळी सपूती, बूढ़ सुहागण, तेरे बाजी हो साजो। ठीक सो के? ठीक सूं मैं तो, मन्ने तो तामे ठीक कोन लागदी। की बात माँ, के हो गया? मेरे तो किते कोन लाग रही, पड़ी तो थी मैं, फिर लागी कोनी मेरे, थामने चिंता होगी होगी मेरी। तेरी कोनी चिंता। तो माँ? घर का होलिया बिगाड़ दिया, उसकी चिंता। रसोई में के फतूर ठा रख्या है तमने? ओए माँ, रसोई की तो कितनी सफाई कर राखी है मन्ने, के बात होगी? तम इसने सफाई कहो, मेरे पै बड़या कोनी गया उसमें, हैं? और चाय बनाण लागी, गैस कोन चाल्या। ए माँ, वा टंकी तो खाली होगी, और मैं कहूंगी थारे बेटा ने, ओ। ए भाई रो, यो टंकी खाली होगी? ओ के माँ? न्यू कुकर होगी? ये तो भराई थी, 10 दिन भी कोनी होए थे। ए माँ, दूध जमाण खातर ना मन्ने कढ़ावणी में दूध गरम धरया था। हैं, मन्ने सोची, अरे पर तो माँ काली हो जा रे, फिर थम मन्ने रोड़े करो और जात है। सारे दिन इस पर अंदर रहा दूध है। और माँ, फिर देख्या तो वो टंकी खाली होगी। फूटे भाग है। अरे इस कोन था घरां, अमित कोन था घरां, कोई भी कोन था, किसे ने नहीं हटाया। माँ, उनने के बताऊं थी, यो तो म्हारा काम था, हमने कर लिया। ए भाई रोइयो, गैस पे कौन कढ़ावणी धर के दूध ताते करया करे? माँ, थामे तो घर ने थे कोनी, अर उड़ा ना मैं खोल लेगी कढ़ावणी ने, कौन रुखाळ करे रे माँ, कुत्ते बिल्ली सो आवे, थामे तो घर में हो तो तीन चार बार संभाल के आओ, अर मन्ने इतना टेम कोन लागे माँ, अर ना तानिया बेबे ने। ए भगवान, ये तो चोखा मैं 10 एक दिन में आएगी, नी घर का घेर बनाए पाओ रे, हैं? मेरे बाबू तो न्यू कह था, जे तेरी माँ 10-15 दिन और रह आवे ना, तो सही है। हाँ, निहाल हो रहे थे ससुरा बहू। ना। मैं मर जाऊं, जमा ए निहाल हो जाओ ना। न्यू कोनी कह था माँ, न्यू कह था, रोज रोज तो पीहर में जाए कोन जावे, ज्यादा कह था माँ मेरे बाबू तो। तू तेरे बाबू गेला बतलाई थी? हाँ, उसके गेला बात करी तने? माँ, फिर थामे कहा करो, शहर में तो बात कर लिया कर बाबू ते, घर में और कोई बड्डा स्याणा ना हो तो। इतनी बात नहीं बतलाया करते ससुरा गेला। माँ, थोड़ी सी बतलाई थी इतनी के यार, फिर चाह दे के मैं तो चल गई थी। ठीक सै। और वा बेहूदी कड़े जा रही है? मेरी बड्डी बेबे, वा तो ना घेर में गई थी, फिर ना वा रामफल की बहू आ गई थी, उस गेला बतलाण लगी होगी। हाँ, बात तो थारे पे कितनी ए लुआ ल्यो, और दूसरी लुगाइयां धोरै तो जमा मीठी मीठी बोलो, जमा सुणी सुणी बोलो। ना माँ, वा सूट सिमवाण की कह थी, ज्यां तै रुक गई, ना तो कोन रुकै रे, न्यू तो बेरा उसने घर ने काम भी करणा। हाँ, बस घेर है अर घर, घेर है अर घर, अर राह में लुगाई मिल जा तो उनका गेला बात। ए बेटियो, कद अक्कल आवेगी तमने। कदे कदे तो खेत में भी जाया करूं मैं, घेर और घर का काम के तो सारा ही काम करूं माँ। हाँ। मन्ने सराहया कर तू, मैं न लाडली बहू तेरी, और तेरा कहेड़ा एक भी काम कोन टालदी। टाले तो जद ने, जद तने किमे करणा आंदा हो, कह कह के तो किमे करा ल्यो, हैं? तो फिर माँ न्यू ये कहा करे हैं, जो बड्डे स्याणे कहवे ना, वो ही काम करणा चाहिए। बड्डे स्याणे तो न्यू कह देंगे, तू कुआं में पड़ जा, पड़ जाएगी? ना माँ, इतनी तो समझ भी होणी चाहिए आदमी में। समझ तो सारी है, जाण के कर रही हो, जाण के छाती फूक रही हो, हैं? यो नाश म्हारे घर का करणा था के, हैं? मेरे बेटे तो ब्याह को आयो, जमा खड़्या नाश कर दिया। ओड़े तेरी मामी ने या सोच न्यू कहा है मीरा, तने छोरे तो के ब्याहे है, रहण दे काटी है। मेरी मामी ने तो मेरा काम घणा ए पसंद आया करे, और मैं भी, मेरे पे फोन पे भी बात करया करे, दिन में कह ना दो बार बात जरूर कर ले है। ए रे। और मन्ने तो बुलावे भी थी, तू ए को लेके गई माँ। ए और के कहवे, बोल तने, बेदमाकी, बेअकली, और के कहवे, और के न्यू कह म्हारे ना आई, तने किमे कोनी करणा आंदा। ओड़े बैठी भी न्यू कह थी, मीरा तेरी तो ज्यादा छापे छिड़ गए सारी उम्र के। हैं? कुकर टाइम पास होवेगा उनके गेल, तू तो पढ़ी लिखी, वो अनपढ़ है, क्यूकर विचार मिले बता? फिर माँ, इसमें पढ़ी लिखी अर अनपढ़ की के बात होवे? अच्छा है, जमा ए फर्क कोनी। 10 साल गई थी स्कूल में उन टेमां में, तन्ने के बेरा? लुगाई तू माँ, लुगाई मैं, वो ही सूट तू पहर रही, वो ही मैं पहर रही, वो ही चार रोटी सब्जी पाणी तू बणावे, वो ही मैं, तो के भेदभाव होया? अच्छा, जमा ए फर्क कोनी, हैं? तन्ने खाण का बेरा है? हाँ माँ, मैं तो नई चार रोटी खाण लागी, पहले तो दो ही खाया करती। ए माँ, घणा काम करूँ ना तो मन्ने घणी भूख लाग जावे। मैं न्यू कर, भीतरां नै हो ले, और किमे ना सुण लियो मेरे पे। माँ, चाय बणा के, चाय। दूसरी टंकी कड़े लको दी वो सिलेंडर की, तमने दूसरी भी भरा राखी थी। माँ, फिर कढ़ावणी में करया, जब दोनों टंकी खत्म होगी, मैं के करूँ? मेरे ते सुणाई जावे है। भाई रोइयो, चोखा यो घर बच गया, हैं? इसने भी फूकोगी तम तो। घेर में तो नहीं किमे नुकसान करया है? ना माँ, नुकसान तो मन्ने करणा ही कोनी आंदा। हाँ। टंकी तो खाली हो रही है, नींबू पाणी बणा दूंगी माँ, फ्रिज में चार नींबू पड़े हैं। बोल्या, वा बिल्ली 100 पाप करके हरिद्वार नहाण चाली। बोल्या, मन्नै पाप करे कोनी इतने नुकसान करके ना। बोल्या, मन्नै नुकसान कोनी करे। ठीक। ओ ले आके ना, मेरा गुस्सा उठ जाएगा ना। खाई भाई, अर वा एक बाकी रह रही, उसने बेरा नी के के रच राख्या होगा। इतनी कह के गई थी हरीश नै रे, इन पै कह के काम करवा लिए, फिर भी इतने नुकसान कर दिए इनने। ये खोला ने भी खा लिए, देख सारी छानी मुंह मार मार के उरण कर दे सै, खाई नहीं जांदी इस पे। खा ले बे, के रह गया? हलकण और लाग रही गर्मी का मैं। राम जी, बगन गर्मी कर दी तन्ने तो। बेरा ना, नुहाई का एक दिन हो गया, लुगाइयां का भरोसा छोड़ तो राखे हैं डांगर। अरे अमित। हाँ भाई। वो खेत आली कर लिया अपने तैयारी, चल चलना है भाई, पानी का अवसर है। आज का ही सके भाई? हाँ। ओहो। अरे ना, टेम सर बांध दिया करो। अरे यो न्यू कुकर करे कटड़ा यो? भाई के बेरा इसके जूण हो रही के गर्मी सेध रही है, समझ में ना आ रही है बात तो। यो तो भाई भूंडा ढाल सै, मन्ने तो लागे थोड़ी देर का मेहमान हो यो। के बेरा भाई? हैं? यही बात मेरे समझ में कोनी आ रही। इन लुगाइयां डॉक्टर ने दिखावां के? अरे डॉक्टर तो ये लुगाई दिखानी पड़ेंगी। इसने के दिखा हुआ तू? यो वो घाम में ससके सै यो, टेम तक वो खोलन बांध ना बता। के बेरा भाई, जब न्यू कह राखी है 5:30 बजे बांध्या करो, छाया आ जा सुथरी ढाल, फिर भी 4 बजे जूड़ की छोड़ देंगी डांगरां ने। आप तो भीतर कूलर पंखा तले पड़ी रहंगी और मैं तो डांगर बाहर। भाई, ओ भाई, अड़ज फड़ज हो गया। जी होगा बेरा नहीं मरेगा भाई, इसका न्यू भी ना बेरा। किम्मे ना होई ना। ना। ना ले। उस हरबीर धोरै फोन कर दे, देख जाएगा इसने। हैं? कहूँ भाई, ले दे, कह दूँ। कह दे मेरे यार, दे तो स्टाप हो जाएगा। हेलो, हाँ डॉक्टर साहब, लखी का तो बोलना थे। यो थोड़ा काटड़ा बीमार सा दिखा, हलकण लाग रहा है घणा। हाँ, चरा प्याई भी कोन करदा। आओ ना, देख के चल जाओ एक बार। हाँ, आ जाओ, तावले आइयो, फिर हमने भी थोड़ा काम तो बाहर जाना है। ठीक। संभाल कोनी करदे भाई डांगरां की। ये देख, देख खुर देख तू इसके। मनवा दे लगदा इसके खुर। भाई। संभाल लिया करो, क्यों घर का धेला ठाओ हो? भाई मैं भी आज जे आया हूँ, मन्ने आके देख्या सै, नहीं मन्ने तो सारा लुगाइयां का भरोसा ही छोड़ रख्या था। ये लुगाई सा सत्यानाश करी, तेरे समझ में कोनी आओगी बात। करेंगे तो करेंगे लुगाइयां भाई, भरोसा के करां? के कह, डॉक्टर कितनी देर में आओगा? न्यू कहा आधा घंटा लगेगा भाई। दिखा दे भाई। और इसकी बताइए, न्यू कहा 2 बजे फिर लिया के कौन डट दी। ठीक सै भाई, आ जाएगा तो पूछ ही लेंगे, और के करां। ना बेचनी पड़ेगी या। और खाल का वार कै बजे का है अपना? चाल, लेट होने लाग रहे सा। चल भाई, आ जा। माए, माँ। हाँ, आ जाओ। हाँ, तमने तो घर की जमा ए सोच कोनी। घेर में जा ओड़े रह ली, आज खेत में गई ओड़े रह ली, हैं? माँ। वो भी बेरा होगा, डांगर भी है, काम भी है। आज सोचा आप कर लेगी, आज तो घरा है। खेत में रोला हो गया था, वहां जाकर लेट हो गया। रोला तो होना ही था, तमने बोलण का तो लखा कोनी, तारा धरे होंगे फिर उन्हें। माँ। अरे घरा तो सा रोला आंदा कोनी, रोज की कास है। ए माँ, म्हारा आपसरी में कोनी रोला होया। क्या की लागी बेटा तेरा? यो तो मानू माने पट्टी ते सदगी। और जो ये दोनों ना आंदी ने, आज तो म्हारी दोनों भाई लाश आवर। देखिए। हाँ माँ, ठीक कहो है मेरा जेठ जी। बेरा है, हमने पीछे मुड़ के देखा ना, तो मेरे जेठ का इनका मारण लाग रहे। फिर हमें की कम थी माँ, हमें भी कसुल्ला लेके उनके गेल पड़ लिए। अच्छे मारे माँ हमने उनके। और माँ वे तो है ना पीठ दिखा के भाज गए फिर, और हाथ भी जोड़े म्हारा आगे। और माँ, मन्ने तो उनने के बिंडे खोस खोस उनने का मारे। ए माँ, ये है ना बेचारी अनपढ़ जरूर है, लेकिन पक्की हड़खाई है। हाथ जोड़ के इन दाजमा दादा लाई दुश्मनी खत्म करवा दी। न्यू बोले आगे नहीं सेध दांगे। अनी कदे तो सेध आव थे, मेरा दादा ने सेध्या करदे, मेरा बाबू ने सेध्या करदे, बता। ये तो सही कहा है। न्यू के पिटदे देखे जावे हैं। हाँ। और माँ, अनपढ़ सा, अकल जरूर सै। न्यू तो बेरा है बेटी, लुगाई हाँ, फिर कमजोर थोड़ी नहीं हाँ किसे तै। हाँ, और तमने तो आज सही करके दिखा दिया बेटी। मैं तो उवें गाल काढे जाया करदी, बस अनपढ़ कहा करदी, न्यू तो अकल तो सारी है बेटी तमने। माँ, हैं? इनने तो वो कर दिया, अगर पढ़ी लिखी भी होंदी ना इस जगह पे, वा भी कोन कर पांदी, वा तो सीधी घरां आ बेटी। थारे तो नहीं लागी? ना माँ, ना माँ। हम सही सां कती। बेटी, इनने तो बहुत सालां तै जमा आ दे कर राखी थी। हैं, अरे इसके तो इसे दुश्मन है, यो खेत में दिख जे ना, जब तो उनने रोला करना है करना। तो इब करके दिखावेंगे ना माँ, हम आप देख लेंगे। उनने बेरा माँ, घर नै यो हिस्सा मेरा है, इसे सारा खाओ कमाओ है। और यो बोलता तो है कोनी। ना किसे गल्ला में फालतू बात ठीक करया बेटी। हाँ। आज तो पाछे रोला तो के, वो खेत कानी भी कोन लखावेंगे। इसी अकल ला दी होगी तामने उनकै। और के माँ? बढ़िया लाई है माँ, मन्ने तो आडा गेर गेर छेत्या सै। ठीक है बेटी। मारे हैं माँ ने तो। कोई बात नहीं। बैठ बैठ मारे, अगला जमाना। कोई बात नहीं कोनी बेटी। चल तने घी दूध पियाऊंगी, अर ताम भी अच्छा खाया करो और अच्छा पिया करो, अर खूब उसर में रहा करो, किसे तै डरण की जरूरत कोनी। मैं हूँ थारी गेल्यां, हैं? पहली तो छेड़े नी, फेर घाट घाल लेनी। अर बेटी, मैं तो हाथ जोड़ के कहूँ, भतेरी धमकाई है। अर मेरी बेटियां नै है ना, मैं प्यार तै समझाया करूंगी। जो सी बात थारे नी समझ में आवेगी ना, तो धमकाऊं कोनी बेटी। ना माँ, हाँ। थम धमकाया करदे ना, तो भी हमने बुरा को लाग्या करदा। ना। म्हारा अच्छा ही खातर तो कहा करदे। वा तो कोई बात कोनी बेटी, वा तो थारी समझ की बात थी, लेकिन मन्ने तो घाट कोनी घाली। सारी हाण ताने, गाल, हैं, यो कोनी करया, वो कोनी करया। मेरी तो बहुत बड़ी भूल थी, पढ़ी लिखी हो के भी, अर मैं इसी बेहूदी बात करया करती थारे। माँ, हमने कदे न्यूए ना सोचा कि तू म्हारी सासू सै। माँ ही भांदी थी हमने तो कदे तो, एक म्हारी माँ सै। हाँ, इसी कुसी होंदी तो बेटी इतनी। छो में कोनी आऊं तन्ने आगे तै। म्हारे भी ध्यान में आएगी। सोच ली बस, समझदार आदमी काम नहीं आओ ना, उड़े भोले आदमी खड़े हो सके, समझदार तो कड़ दिखा के भाज जाओ। बेटा, तू ना बोला, तेरा चोट लाग रही है।